सब दिन धंधे में खोया, सो गया रात नै पड़ के। होया सवेरा फिर वो जाग्या, उसे काम के फिर वो लाग्या। फिर वो हांड्या रै भाज्या भाज्या, लिकड़्या ना सत्संग के जड़। बेबे, डोली डाली फूट गई के थारै? डोली कोन्या, हैं? रोज की रोज मेरी इसी तीसी करके धर राखी है। वो घालै है इसमें सीत बोतल में। ना, तन्नै के इस घर का बेरा सै, कड़ै भांडे पड़े सैं, कड़ै के सै, हैं? चाल पड़ी है कंजरिया ही डाठा है के ना बोतली, लेकिन घर तै बर्तन भांडा एक कुलड़ी ले जा, सुथरी लागै, अर सिर पर धरवा ल्या, भरवा की लासी। भजन गा ले ना माँ, क्यों खामखा अपना दिमाग खराब कर रही है? अर गल्या मेरा कर रही। कड़ै गाण द्यो सो, इसी पकड़े। नहीं सा तू। अरे वो डेगची स्टील आली है ना, वो काढ के धर दिया कर। माँ, लासी लेण तू गई है, गरम मार पो री है, ले जावे को डोली डाली। कोई ना घालता इतू तरी मैं। तो तू खाली हाथ के लेण गई थी फिर अगले के? रोज बोतलां में मंगाओ हो। हम क्यों मंगावां बोतलां में? वे तै न्यू सोच के ना घाल देवे हैं, अक आए कोना लेण खातर, कदे कोई और मांग ले जावे। स्याणी ना बणे, ये छोटली तो बूझ ले, के कही है इसने। फेर माँ, बोतल तै न्यू की न्यू फ्रिज में भी धरी जा, अर डेगची घणी जगह रुंदा है फ्रिज में। कर ले अपना काम है, उननै कह दूं, सीधे नलकी तेरे मुंह में दे देंगे। लाग री बकवास करण है। बकवास तो तू कर रही है, तेरे पां तळै बेरा ना के आ रहा सै। तो मन्नै एक चीज बता दो ना, यो मांगण तै पैंडा कद छुटेगा, अपनी कद ब्याह होगी? अपनी हमने ब्याह के जब ब्याह होगी, छठे में लाग रही है अर 11वें में ब्याह करे, ला ले हिसाब कै महीने रह रहे। फिर मैं इसने डिगा के कोई दूध आली ले लो। और लिया तेरे घर तै रकम में ल्या देंगे, भैंस लियावांगे। तो ए, बस इस कलेश नै बंद करो, किमे काम की बात हो ना तो कर लो। अर तै किमे है ना अपंग कोन्या, वो डेगची नै मांज के सुथरी सी बढ़िया है, अर वा ले जाया कर, क्यों कां कां कर राखी सै? तो सीत सात तो बूढ़ी लुगाई मांग के ल्याया करे। मैं तो मूल को ल्याऊं ना, मैं को हांडूं लोगां के डोले ठाई। पी बहुत लेवेगी, गचड़ गचड़। एक घालियो, एक बखोरा और होता। ओहो, ले, बैठ जा, जच जा। उधर ऊपर न दे ना। हद कर दी सै लुगाई नै तो, पहिए मान लुगाई सै। एक तू न्यू बता एक बात, मन्नै इतने साल हो गए आई नै, ये दो दो बहू के धोक मारण तै ले रखी हैं। मन्नै बतेरा धंधा पीट लिया तेरा आगे, मेरे राज में मन्नै तेरे धोरै काम कोनी करवाया। तो अर इब तू के चाहवै? कर जिसा बना उसा हाथ पा चाल दे रही है। हाथ पा तो तेरी माँ के भी चल रहे हैं, शीत पाणी या ल्या दिया करेगी। अरे बड्डी ठेरी जानती अच्छी लागै, अक मेरे बरगी बहू अच्छी लागै? ओहो, काम खातर तो या सासू होगी। अर सै ना, इस पर जिब तो काम कोनी बणा, दो दो बहू सै। अर लासी ल्यान्दी आणी इसके पां टूट गए, है क्यों बेशरम हो रही सै? घर में या तीरथ सै, इसी सेवा करया करो, स्वर्ग के दरवाजे खुले पाओगे। तो सासू तो मैं भी बन रही हूँ, हूँ देख्या था तीरथ तो मैं भी। सासू कोनी तो दादी बन रही सै, इसके सिर पर बैठ जा। अरे कोन्या बैठती। है क्यों, है क्यों कती जा? एक आधी बता डांट लिया करी, चोंच नहीं, बहुआं के स्यामी ना बोल्या करे, क्यों मेरे लत्ते तरवावे है? मैंने तू भी मेरी माँ के स्यामी ना बोल्या कर, तन्ने शर्म आओ ना, इसी मन्ने शर्म आओ है। अच्छा, फिर तू आड़े क्यां तै बैठ्या करे, अपना बैठक में बैठ्या करे। तो बता। माँ तो बैठूं ये। माँ नै बैठा ले बैठक में, और बूढ़ी का आड़े के काम फिर? और यो ढूंढ न्यूए बणा सै, तेरे खातर बणा सै के? काढ दे फिर, मन्ने काढ दे। जी करेगा ना, उड़ै बैठूंगी, मेरा बेटा मेरे धोरै बैठेगा। ए माँ, तू बड्डी है। माथे में तेवड़ी गेरी रखी, शर्म भी ना ओड़ बड़ी नै। लीले की पू का सांप। फालतू ना बोल, ना मारूं फेंक के डोगा। लीले की पू का सांप लड़ गया। अरे इसका क्यों ना लड़्या? कटर रहने दे। ये मेडिकल में ले जाते, बोले बाजार में साठी पाड़न जा रही थी। बोल सवेरे पहला। मर गई के? और मर गई के? मत नो दादी गोरी पे ले जाओ। हाँ, झाड़ा लाग दिए भाई, ठीक हो जाए। ना, ना, और? नाग का झाड़ा तो तेरी माँ भी सुथरा लावे है। नाग का नाग के लड़ा है या नागण है, वो जहर न चूस लेगी। करड़े काम हो गया भाई, क्या तो नागण सै मेरी माँ, नू बता दे रहा है। ए मंजू आई, एक बगा लिए मेरी टाट में तेल है। और इसका सिर में ईंट मार दो, तेल नहीं, खप्पर भरणी। हाँ रे बेटा, उसका तो छोरी भी दो सैं, उन कन्या का कौन धणी बनेगा? अर माँ बिना के बेटी पळ्या करे सै? हाय माँ, नू कहा करे, जिसका हो हरी रुखाळा, उसका के कर ले संसार। भगवान का क्या तो किसे को चाले ना। अरे भाई, मैं भी एक बार जाके आऊंगी, किस टाइम तक आ जाएंगे वह? अस्पताल में माँ क्या कितना टाइम लाग जा? भाई, झाड़ा लगवा लेंदे ना दादी गोरी तो न्यू कहे तुरंत ठीक कर दे सै। एक रात जगेगी, वा रात जगवाया ओड़र 12 बानी की हो जा रे वा। फिर जिक्रा तो करांगे ले, के बेरा कौन सा सत पता लग जा। हाँ, या तो सै मजा आएगी। ठीक सै, इब तू नू बता, खेत में गेड़ा मारण किस टाइम सी जागा? मैं जाऊंगा दिखा, वो कह था जब भगवान बोला, ट्रैक्टर में चाल पड़ी, आज मैं भी जाऊंगा। ठीक सै तो गद्दा उसे में घेर दिए अपना भी, आंधी। काट के न उसमें घेर ल्यावांगे, ठीक सै? ठीक सै बेटा। रोटी खा ली तन्नै? कड़ा जलेबी खा ली, वा कंखाली लासा तो ही भी ले आई सै। न्यू कह दे ना, बूंदी आ रहा था, बनाऊंगे। ना रे, रात है की, मैं तो न्यू कहूँ थी, वो घी तो धरया ही सै, बड़ा चूरमा करवा ल्यूँ और। तो फिर मैं कह दूंगा। हाँ, जा कह दे। ठीक सै। उस कंखाली ना कहिए, बहुआं ना कह दिए। दे दे तो तेरा डोका। अरे भाई, चूरमा बनाइयो रे, दो एक पिंडी। खा लूंगी। दूध की भी कह दे, मड़ा नुआ कर देंगी। ऐ मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जम्मा शर्म ले आती कोनी। सोमबीर। हिंदुस्तान। सोमबीर। हाँ भाई, कौन सा है? आँख खोल के देख, भाई कोनी तेरा बाप सूं मैं। ओ बाबू, लव you. तेरी हो रही सै लव you, खड़्या हो ले, गाल में जलूस काढ़ रख्या। ओ उठ ले, अरे मरेगा पड़की हो रे, उठ ले। बाबू, रुक एक बार। देख, चेत कर ले न किमी, मैं तेरे घुसप्यावण आला हूँ। हाँ तो डट बाबू। डट, डट ना डटे, खड़्या हो ले। शांति, शांति कर। शांति करे कि ना करे, अरे मारेगा और आप मरेगा, फुड़वावेगा थोबड़े ने। जरूरी है इतनी पीनी? इतनी हैं? थोड़ी सी पी थी बाबू। अरे क्यों रैली कटवा रखी तने, क्यों नाक कटवा रखी है, हैं? अरे मान क्यों जाने? ओ बाबू, मैं कौन सा लक्ष्मण सूं बता नाक काट दूं? तू लक्ष्मण का भी ऊपर तो हो रहा है, ठीक है, लक्ष्मण तेरा आगे किम्मी कोनी, यो कोनी पड़ा किक्कर तेरे ऊपर है, घर न बाबू, चाले। भरोसा कोनी आज कहीं का भी। भरोसा कोनी, देख चाल भी कोनी आंदी। मेरा जी तो ऐसा करे, पकड़ के डोली के बैठा दूं तने। फिर डोली पड़ जाएगी बाबू। डोली पड़ जाएगी। तेरे सुसरे की लग है, क्यों पीवे है या? हैं? के लिख रखे है? तो इतनी कितनी पी री बाबू, जितना तने चेत तो कोनी। अरे मूत का मैं पड़्या, तने शर्म आवे है? हैं? आणिया जाणिया के थूके तेरे मुंह पे? किम छोटी मोटी घर ने कहा कर, गाल में कौन कहा कर ओटा पर? अरे गाल में तने रे जलूस काढ़ रखे, वो किमी कोनी। गाल में नहीं कहा करें। किन्ने कहा था? मैं कित्ते जाण जोगा कोन छोड़ रख्या तने, कित जा था? क्यों? मन्ने के तेरा साइकिल का कुत्ता फेल कर रख्या सै? मेरा मान जाएगा के? क्यों? अगन हो ले, बोल वाला। चल। ना ठुआवे, बराबर का और यार शर्म आवे है मन्ने। लोगां ने आराम का चाहिए, खेती करें, रुपये लगा के राजी कोनी। कोड भरा है घेर में? अरे घेर में के नोजल मांग के ले जा रहा था वो, एक तो नोजल तोड़ भी लिया। ये ना पाछे संभाल लिए, ये डांगर चक्री काटण लाग रे, इन्हां के मिलाया कोनी गया रहा है। अरे मिलाया देंगे ना, के वार होए सै इब्बे, 3.5 तो होए सै। नोजल भी संभालनी जरूरी है, सस्ती कोनी आंदी है। हाँ, डांगर जरूरी कोनी, ये जरूरी है तेरे खातर। काम तो सारे जरूरी सै। क्या होया, तोड़ के पहुंचा दी के? और दो नोजल तोड़ रखी बता। फिर उलाना दिए के फ्री में आवे हैं, इतने महंगी तो वो आवे हैं। और ये रोज रोज सामान जुड़न के हैं, एक बार रुपया लाग गए इनके। तो स्याणी जिब्बे संभालूं था, इब नु उलाना देण जोगा हो गया मैं। तई उलाना देण तई ये ठीक हो जाएंगी। मन्ने तेरे ती 50 बे कह रखी है, इसा इसा सामान मांग्या देण का ना होंदा। इब बता के रहा हो। अरे इसे होंदे ना, उनने के दिखी कोने के टूट रही हैं, ठीक करवा के दे के जावर। स्याणी सरया कोन करे, आप इन भी के बरा की संज की जरूरत पड़ जा। फिर मामनू तोड़ के ना दिया करा अगले तई, अगला का सारा सामान जुकर ले आनी, नु ऐसे मोड़वाया करा। कोई बात कोनी, आगे कह दूंगा मैं उसने। हाँ, कोई बात कोनी, टोटे की राही बस कह देगा, के कह देगा? तो मेरे सिर पर चढ़ जाता है भी, मन्ना तोड़ी। तो पार तो तेरे पर बसा और किसके सिर पर चढ़ू, नू बता। ठीक सा, आगे नाट जाऊंगा, अब हमारा कौन नोजल, हाँ। और किसी का मांग लिया। या ये बात रहनी चाहिए। तू तो अगले ने देख के जमा पिघल जाए 1 मिनट में। के करा? अगर हमने भी काम पड़ सका है, म्हारे भगवान का दिया सब किमे है। अरे जमींदार, हम के बरा किस चीज की जरूरत पड़ जाया करे। हाँ, ठीक से तै। और मैंने कहूँ थी, मन्ने घरा जाना से। घरां जाणा सै? हाँ, घरां जाणा है। घरां के करेगी? के करया करै घरां? ब्याह दी थी, इसका मतलब नू ना है कि मैं बेच राखी हूँ म्हारे घरक्यां नै। मन्नै याद आवै मेरे माँ बाबू की, भाई अर की। अरे वा बात कोन्या कहंदा मैं, ये 15 दिन बाद सामण लागेगा, तेरा भाई उरै नै आ जाएगा, अर ची गेल चली जाइए 5-7 दिन, मेरा क्यों काम तक आओ है? क्यां तै काम नै के अर्थ रुके हैं तेरे? अरे जमींदारां करां सां, तन्नै बेरा सै नै, किमे खाण के दाणे हो जाएंगे, करांगे तो किमे। मैं कई दिन डट के ना आऊँ, न्यू कहूँ थी, मेरे गेल्या चाल पड़िए, उल्टे आ जावांगे अगले दिन। ईब जावांगे, 15 दिन पाछे तेरा भाई आओगा। हाँ, बस उसकी अड़ा दे, भाई आओगा, भाई तो आवेगा, अपना फर्ज तो सबे निभाया करें। हाँ, तो गेल चली जाइए, आए तो कहूँ सूं मैं। जा ले गेल्या, रहण दे, फेर किमे और बहाना बणा देगा तू। किमे बहाना कोन्या बणाऊं, अर रुकिए 10 दिन। रुकिए 10 दिन? और? काम नै कौण संभालेगा? अरे तो तैं उस बड़ यही तो डांगर बांध राखे तन्नै। तू ही बाड़े के रकोड़ बगा रहे ना, चून का फक्का तो तेरे पर रलाया कोनी। कर लेंगे, घर में घणे आदमी सां। हाँ, घणे आदमी सां। और घेर का तो कम से कम नू देख लिया कर, जुणसा आवै, इन डांगरां की भी संभाल राखणी होया करै। अक एक एक बांध दिया सब किमे। तो इब खेत में ना जाऊं, तैं बता दे। हाँ, तू जा। रोटी खा आया था घरां? हम बाकी दिन परांठे खा के ना आया मैं तो। फिर? फिर के? के लेण आया तू घेर में सीधा? अरे नोजल संभाल, कै बे बताऊंगा तन्नै? अच्छा। फिर वे बात है। ठीक सै तै, चाल मैं चून रला दूं ना आगे एक बार। चल। इन्हां का चून रला दे, मेरी रोटी घाल के ना दिए। अब फिर ये भी जरूरी है, साल नै डोके कोन्या काढणे इनके? टाल हो जाएगी, आधा घंटा पाछे मिला दिए, मैं भी तो भूखा मरूं हूँ। अच्छा, ये भी मैं इतनी दूर तो पां ठा कै आई, इब नू कोई उल्टी चालूं, तेरा काम रह गया बस मन्नै। हद होगी, आपका जेद तो ले हैं भर, मैं चाहे भूखा मरूं, चाहे तिसाया मरूं। तेरे गेले चालूंगी, डट जा। हाँ, 1 घंटा घोलेगी। जा तू मेरे। अरे मन्नै रोटी दिया, मन्नै पल्ला बंधन की जरूरत कोनी। आज ये बे। माए, ए माँ। ले रे, आँख में दवाई घाली भाई, खत्म होण नै हो रही है या, और लिया हो एक डिब्बी। या वो भी खत्म हो रही है, उड़वा लेगी आँख्यां नै। खत्म क्यां तै होगी? सही इसकी तारीख जा रही है, वा तेरे लिए हिसाब से बताऊं। अच्छा। हाँ, या एक्सपायर हो रही है, मर रही है या। ठीक सै। अरे, या तो मर रही है, मन्नै भी एक बार उसके धोरै ले जिए, वो भूपल की बहू धोरै, वा चणक चुणक तोड़ै ना, तड़के गोबर के नू ठाण लागी, आए, उड़ै की उड़ै रहगी जमा। न्यू बता दे मन्नै, लुगाइयां में तो चणक आ जाया करै, कमरे में चणक थोड़ी ना आया करै। एक बात बताऊं? हैं? या टूटै सै उस पै। भोपल की बहू तै कोन्या टूटै ना, क्यों भोपल की बहू में तो 35 किलो वजन है, हैं? क्यूकर तोड़ेगी? तो मेरे पै मूधा सीधा कोनी होया जांता। यार, इसा काम करे क्यों तू? बैठण आले काम करे। पतीला ठाणा था गैस पे, हैं, यो ठाणा पड़्या मन्नै नू। ठा कै हम धर देंगे, तू उड़ै पीढ़ा घाल ले, उड़ै बैठ के मांज ले, बता। तो इन्नै नू ही राखे जाऊं, यो दर्द जम जाएगा ही मैं। कितना जमा, दर्द की गोली धरी है, मैं सेंटर में तै ले रही हूँ, क्यों खामखा पीसे लाओ बेटा, वा ले ले। मेरी बात सुण, यो दर्द हांडी जागा, देख किते किते, कोन्या बेरा पाटा तन्नै। यार दोस्त के तू दुकान नहीं बताया था? हाँ। अगर वो मेडिकल सै वो। इस तै बात बूझ लियो एक बार। बता रहा के कहता? मन्नै को सोनू कित जा रहा माँ? सोनू तो भाई बारणे जा रहा है, के काम था? बारणे के जा रहा माँ, उसकी 5-4 दिन की छुट्टी करवा ले। क्यों? बाजरे में निनाण करना है। अरे बाजरे में के निनाण करना भाई, इसी तो उसकी तनख्वाह है, हैं? उसनै वो आड़ै खर्च कर देगा। क्यों 5 दिन ना जागा तो बेटा तन्नै बेरा है, कुण अन्ना देगा? तो और तू ये नला नाली नहीं होया करे, 200-250 रुपया में जाया करे दोबारे ताईं, इन्नै ले जा कोई सी ना। तो माँ उनते कह रहे रुपये ना देणे पड़ेंगे घर। तू चली जा बेटी, तू। मैं तो कड़ में दिक्कत हो रही ना, तो मैं चली जाऊँ। मैं बोल ना तो बोल। बस इसनै पहले ही बहाना लिया है यो। हाँ। आगे जाके ना कह दे। सच्ची है भाई, मैं भी कहूँ, यो जिकरा सांझ नै हो रहा था। हाँ। और इसका तो दर्द आज होया है। तो तड़के हेल ठाई थी गोबर की जब होया है। जिसकै दर्द होगा ना, वो चिचाया ना करे, आराम तै लोट जाया करे, उस तै उठे भी ना जावे। तू टक टक करती रहने लाग रही, इतना रोटी बनेगी ना, रोटी खाने का टेम होगा, इतना इसका दर्द रहेगा भाई। फिर या खा कर रोटी सारी दोपहरी सैं सैं सोएगी, यो दर्द है इसका। लोट तो मैं ही जाऊं जाकर ना, जब मेरे बिना काम चलता हो तो। कह तू एक बार अक जा लोट जा। अच्छा। जा लोट जा। ऑर्डर की जरूरत है, बात सुने। सुने। देखा? देख लिया? दोनों आगे जी ना की। एक बार लोटने की कही थी। सुने, सुने, मन्नै बेरा कोन्या काम चालै मेरे बिना। इसकै तो रोटी घाल दे बेटी। रोटी खा रखी, कोन्या खाता मैं। न्यू कर, इसनै जो अपने प्लाट पड़े हैं ना, इसनै बेच दे। और के? क्यों? इसकी चर्बी कटवा के ले आऊंगा दूसरे देश में ले जाके। अरे न्यू कोनी सल्ला बैठावे न्यू। सुथरी लागे, न्यू कहण का के होया? अच्छी हट्टी कट्टी मोटी लागे है। तू अपना रंग बदलवाया विदेश में जाके ना। मेरा तो इसके बराबर में बड़ा सुथरा लागेगा। हाँ, तो हर एक इंसान में ना किमे ना किमे कमी होया करे। ये भी इसका दर्द नहीं है कती भी भाई। तू काला है, हाँ। मैं मोटी हूँ। अच्छा। ठीक सै, तो कमी ना कमी ढक दिया करे। तेरा यो कालापन मेरे मोटापा ने ढक दिया और मेरा मोटापा तेरा कालापन ने ढक दिया। मतलब है, तू बदले से धारे है। ये भी न्यू लाग रही है, इसका कड़ में कित्ते दर्द नहीं। मैं सोचूं तो खबर रग तो उक चुक हो रही हो, न्यू हलन टहलन तो ये ठीक हो जाए। हाँ, तो हाल टाल चल, एक काम कर। हमने बेरा है या उक चुक क्यूकर ठीक होगी। वो मूसल धरया है, एक बार मूसल ल्या। ना। अच्छा। भगवान के। तो एक काम कर तू, देख, न्यू रहण दे ओ। अरे तू बीमार सै, माँ बीमार सै, मेरा न्यू समझ में यार, तू लाड लडावे सै, तेरे ला दुखड़ा रोवे सै। भाई, या के मना रोंती, बालक सै, तू न्यू कर, उन्हें ले जा दो जणियां ने और उन्हें नलवा दे बेटा। और न्यू सांझ का गोबर मेरे पे कोनी पड़ा। तो न्यू करिए तो अरे फिर भाई रोई जब मेरा सारा मन गेरेगी के? न्यू करे, वो ईब नहीं नलवाया ना, उमा डंगा दिस बना करे, मैं कल देख के आई थी। मैं तो न्यू करूँ फिर। हाँ। उसमें स्प्रे करवा दूंगा डंगा की। वो भी जल जाएगा, बालक बाजरा सै। अच्छा। हाँ, आजकल तने बेरा जहर आवे सै, स्प्रे ले जाना दिहाड़ी पे, जब माँ कहने लग हाँ, तो दिहाड़ी पे तो ले जाऊंगा, फिर भी काम सै तेरा तो उठे। ना, अपने बस की बात नहीं। ना भाई, या कोई साबण ले। नाटकी माँ। ना, या आज इसका दर्द है भाई, सच्ची दर्द है। ए माँ, मैं तो मजाक कर रही थी। भेज दिया ना खेत में। अरे मैं ले आऊंगी जो कोई ठणोले। अच्छा, ठीक सै, तो फिर तुम ले आइए। न्यू है, या आ जाए ना तो बड़ी सुथरी लागे उड़े। हाँ। तेरा ना किसी बालक सै, माँ तो कती नहीं शर्माते, जणू माँ तो इनकी जणू कुत्ते कमीने। एक बात बताऊं माँ, भीतर तै गंडासी लागी, अब मेरी नाड़ काट दे। मेरे बाबू ने तो चौक में ऐसा जुलूस काढ़या सै, उल्टा हाथ ठा दी तो उसने न्यू कोन बेरा के बनेगा उनका। अरे सत्यानाशी, डूब के मर जा किते, तन्ने कुआ झेरा पाता हो तो। ए, क्यों निहाल हो रहा जमा ए? अरे बेबे, मैं तो न्यू कहण लाग रही हूँ तन्ने, तू थारे घरां चली जा। कोन्या यो, को मरै ना को जीवै। किसी बोली बात करे है माँ, घर ने क्यूकर चली जाऊंगी? घरां जाए पाछे तो और भी घणी पीवेगा। हाँ, तलाक दिवा दे, घर ने क्यों, पहले कोर्ट में चल। देख किसी साइन कर दे कागजां पर। ये तो घरां भी हो जाएंगे, ओड़ै जाण तै किमे ना होवे, समझ गया? फिर भी न्यू स्यामी हो जा ना तो तसल्ली हो जा। तन्ने माटी पिट कर राखे जमा, बोलण जोगे ना छोड़ राखे। मन्ने कौन सा गलत काम कर दिया माँ? बता, मैं किसे के चोरी कर लिया कि घर न बड़ गया? अरे तू बहुत सुथरा काम करे, दो हंसा जोड़ा पाड़ ला रही। तू हंस कोनी, तू तो काग सै, बेईमान है, मर जा किते, पर्दे ढके जाएंगे मेरे। न्यू के देखै टुकुर टुकुर। तो टुकर टुकर यो तो काग भी तो तन्ने जाम्या सै, इसमें मेरी गलती थोड़ी सै। मन्ने कोनी बेरा था, तू ऐसा दुष्ट होगा, हुंदा का गुट्ठा दे दियो रे, ओड बटा होणे कोन दियो रे। फिर पिछाण करा रे पहली। अर के बोलण लाग रहा? करवाऊं तेरी पिछाण इब्बे। करवा दूं पिछाण। तो इतना धंधा पिटना रे माँ, कोई एक आधे दिन घूंट मार ली थी। हाँ, हाँ, सारा गाम में पर्चे तेरे लाग रहे सै। अक प्रीतम का छोरा बहुत कमावे सै भाई, दिन रात एक कर राखी सै। मूत तेरा 24 घंटे उतरता कोनी, कुत्ते मुंह में मूत मूत जावे सै। अच्छी बात करे सै माँ, या के कही मूत कोन उतरे, ये चला दियो पजामी में खाल में। ए माँ, क्यों इसके गेला माथा मारण लाग रही है? इसका कोनी समझ में आवे। अर होश में हो तो सुने भी। इब तो इसने नुए कोनी बेरा अक ये कहण के लाग रही है। इसने छोड़ र चाल आपां घेर का काम निपटा आवां। बेटी, एक बाल्टी पानी की काढ़ दे, ना मरेगा यो अधमौत। पाछे सुलटा आवां घेर का काम, ना तो किते ना भाज के जाओ काम। ना घेर आला नुआर हो सै, यो घर आला काम पड़ा, यो कोन सलटावे। ले माँ, मैं इतना पानी घाल दूं, तू देख ले, बैठ दियो तो इसका धोरै थोड़ी बहुत देर। ये इसका धोरै वे क्या आरती तारूं, बेवड़ा का है। ना मेरे धोरै क्यों बैठा है? काम कर तेरा घेर का समटा, घर का तो ठीक सै। आए माँ, मैं म्यास ने पानी पिला के ल्याऊँ था ना, राह में वा सारली मिली थी। न्यू बोली भाई, मेरी बेटी पप्पल सै ना, वा भात नोनण खातर आवै सै। तेरी माँ आ जाएगी, तेरी माँ ने भात गाणा आवै है। हाँ रे बेटा, ले भात तो मैं गा आऊंगी, पर मैं न्यू कहूँ सूं, इसने भी सात आठ बालक पैदा कर दिए बेचारे, भात भरदे भरदे की कड़ टूट गई इनकी तो। तेरी माँ ने अच्छे भात गाणे आवे हैं। ले माँ। तो तेरी उम्र की वा सै माँ, उसने क्या तो कोना जी तो ना उसे तो। अरे भाई, कोई गीतां में भजनां में किते जा जिब गाणे आया करें, वा बेचारी खेतां में पेणी। अरे सारे गाम का टेंडर तेरी माँ ले रही है, गीत ग्यात गाण का, भजन भाजन गाण का, इस तै धर्मात्मा अर भगतणी लुगाई के सै धरती पै कोई। अरे गाणी भी सबकी बस की बात अपने टेम की बादशाह थी ना माँ। हाँ, थी ये तो, और आज भी सूं मैं तो। हाँ। फिर तू तेरी चा क्यां कोनी देगी? अरे मैं चा बंद कर दी, मैं चा पी पी के गैस होगी, सारी रात होगी, सांस ना आ रहा मन्ने। या क्यां नै चा पीवेगी बेटा, तन्ने बेरा सै, एक मग्गा दूध का ले सै, कद्दे भी मलाई कोनी छोड़दी उस दूध के ऊपर, देख ले कितना दूध आवे तो सै। धंधा बतेरा पिट्टू हूँ माँ, ठीक है, इब भी बुढ़ापे में भी चैन कोन्या मन्ने, इतना तेरी बहू कोन्या करती ये, जितना मैं करूँ हूँ, इन्हें पायां के बांध बांध रगड़ूँ मैं। जब मेरे जितना काम कर दे ना, तो तू सै ना तारे देखे दिन में, आगी समझ में? माँ, मन्ने तो तारे रात ने भी दिखे हैं अर दिन में भी दिखे हैं। मन्ने सांस कोनी आ रहा, मन्ने ले जाओ डॉक्टर कै, कदे यो पेट पाट ना जा। पेट के इसी तिसी कराओगा, एक भैंस जितना चारा ले सै, तड़के परांठे आठ खागी दही गेली, हैं? साबत कुणबा खा, उतनी तो तू रोटी खा सै। मैं भी न्यू कहूँ कि मेरा हजम क्यों ना होते, मन्ने के बेरा तेरी माँ चश्मे ला के न्यू बैठा है, गिणै है रोटियां ने भी। हैं? अरे या तो काम ना गिणै, अक सारे दिन काम कितना करे है, ले काम करणिया आदमी तो खाएगा। कोना धरती तोड़ दी है खप्पर भरणी, खावै सै अर खटोला में पड़ जा सै, या फारे म्हारे ना आवैं तो और किसकै आवैं? और ये फार्म भर के आऊं के बुढ़ापे में, कितै नौकरी लागूं के? है माँ क्यों ऐत कर रही है कती है? ए, गए खानदान की आंख तो तन्ने कदे देखा है कोनी। और रही बात म्हारे इसे कड़ै भाग थे पढ़ी लिखी आ जा। तो आंख आ जा तो थारा ही पावै है के मन्ने यो लुढ़कना लोटा। हैं? कितना अच्छे अफसर कै जा है, अच्छी सुथरी छोरी थी, कोई कमी थोड़ी। ओहो, माथा में आँख कोन्या, हैं? अरे ढंग की तेरी चाल कोन्या, सपने बड़े बड़े ले सै। माँ देख, तन्ने तो चाल बाबत बकरी चराणिया भी कोन्या ले जा रे। चाल बाबत की मैंने कही, या चाल बिगड़ी मेरी थारै है। हाँ। ठीक है, इब तम धरती पर रहण लागे हो ना, चबारा में, चढ़ा चढ़ा पड़काल्या में, चढ़ा चढ़ा पड़काल्या में, मैं बांगी बनाई दी तमने। बंगा खाने मैं, बंगी। मैं हमेशा न्यू सोची जाऊं, अब कोना रोला करूं, कोना रोला करूं, प्यार तै बोलूं, आंसू बोलूं। अरे या लुगाई है ना, मन्ने उकसा उकसा के कति जमा गाल खाण के काम करी जा। तो बांगी तेरा फेरया भाई देख ली थे मन्ने, फिर मैं कोन बोल्या माँ। माँ जी, ये रिश्तेदारी कट्ठी छाछ तो बोल्या कर, छालनी नहीं बोल्या करती जी। मैं 76 एक, ठीक है, बिला इसा है खाट अर इसा खाट का पावा, और इसी है या रांड अर इसा तेरा जाया। देखा सै, मेरी सासू वाली का वो हलक में दे दूंगी डोबा। शांति की माँ गाल दिया करे या। तो शांति का चली जाना है, रह लेना उनका है, हैं? एक खप्पर भरणी बदमाश तेरी सासू सूं, आगी समझ में? बड़का ही डाल लागी रहेगी, कदे किम्मे, कदे किम्मे बोलण है, जमाए के मैं सिखाया है कोन लखण है, बूढ़ी होगी। तो मैं कहने को सूं जवान हूँ, हैं? कि मैं सोच समझ ते लिया कर। एक बंगटिंग गया उठ कर ऐसे। बेरा कोन भाई माँ, कुत्ता बिल्ली आली रहण लागी घर में। 10 मिनट कट्ठे बैठण जोगे कोन्या। बोलणा ना आंता तमने। मैं तन्नू जाणू घणे। क्या है, कुत्ता बिल्ली आली है, बोलणा कोन्या आंता माँ बेट्यां ने। हाँ। बोलणा सीख ल्यो, थारे धोरै और भी आके बैठेंगे। जब तक तमने दूसरे कै जाणा पड़े है बैठण ताई, थारा कोई आके तो राजी कोन्या। तेरे बरगी चंडाली घर में तो सुथरी ढाल बोला कोनी, बाहर भी ना बैठा के, बतलावां नहीं के। ए माँ, रहण दे, क्यों माथा मारे सै गेली? इसने कोन बेरा बोलण का? बेटोड़ा तो वो सिर खड़ा है। जीभ तो इतनी लंबी ले रही है, लपर, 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 ठीक सै तो। भाई, मैं भी 10-15 दिन अपणा घरां जाऊँ, आराम कर। ओ, यो दिखा सा डोगा, लकड़ के दिखा, टाकणे तोड़ दूंगी। भाई, अरे मन्ने ना छेड़ देते, ना मरण देते। तो ना भाई, तुमने मैं सिर दूं ना, मैं तुमने आंखें देखी अच्छी कोन लागती, तुमने म्हारे घरां जाण दो। ए घणी अच्छी लागे भाई रोई, सुथरे ढाल रह ले। हाँ, तो फिर न्यू कहना, लड़ा भी क्यों है? न्यू को सुथरे तेरे लाड करूँ तो ना दिखत ना, हैं? ए, मैं गेट डाल दियो, मड़ा थोड़ी आन लोट लियो। ओहो। आड़ै गाल का घर, श्यामी भीतर लेट अरे तो गेट बंद कर लियो। गेट बंद कर दे भाई, यार वो एसी चला दे, थोड़ी बहुत सेवा करया कर महारानी की, किमे मेवा मिलेगी तने। तो माँ देख, हाँ, माँ, सांस नहीं आ रहा, मन्ने जब मर गई तो तेरा नाम लिखवा के जाएंगे। अरे तै तो भैंस न गेरया जोड़ में थोड़ी बार जा, मैं भी आड़े ही लेट जाएंगी, पड़ी रहण दे। कोई बात ना, काम तो लेकर आई सै। लियो नु अच्छा कोन लागे। हाँ, तू कर जाइए बंद है। बहरा है, तेरा चार बै कह ली, एक बै भी सुनी हो तो। जा। मशीन मंगा दो की। जबान मारा सब आई धड़ी धड़ी। तेरे से ये कहूँ। हाँ, भैंस की ढाल लेट गी देखिए। अरे तू जा, देख बेटी, सारी हाण टैं, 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 टैं सै ना, मन्ने अच्छी कोन लागे। छो, छो, मन्ने भी करा के बकना पड़ जा तेरे ते। दिखा लिया मेरा पेट, मेरा बहुत भुंडा दर्द हो रहा है। जब बूढ़ी मेरे के हो गया ना, तेरा नाम लिखवा के मरूंगी, देख लिए सै। कह दूंगी डॉक्टर आगे भी ना जाण दी, हरामजादी। ए कोनी मरण दूं, मेरी पेटी में फाकी धरी सै, ल्याऊं सूं थोड़ी नून मिला के अर नुआया पाणी तै, हो जाएगी ठीक। रोवै ना, बालकां की ढाल लाग जाएगी रोण नै। ले मैं इब ल्याई फाकी। हजारे रुपये होए बस, 5 महीने हो गए जोड़न लाग रही हूँ। क्या हो गया? कुछ ना। तो तेरे क्यों दिए? किमे लेना था? ना, किमे ना लेना था, ये तो मैंने थोड़े थोड़े 10-10, 20-20 बचा के ना इकट्ठे कर रखे हैं। अरे तो 10-10, 20-20 बचाए थे ना, अरे ये बंधे नोट फंस सके। हाँ, तो खुले रुपया चाहिए थे माँ ने, इब उन तै खुले दे के आई हूँ और बंधे मैं लेके आई हूँ। एक बात है, कसूता कार व्यवहार रखा है भाई, ठीक है, जितने दूंगी उतने लूंगी। हाँ, तो माँ ने दे दिए न, वो ले गए, मन्ने खुले चाहिए थे, ले अपने तू ये। अरे तो पागल हूँ, पकड़ा दे, न्यू कह ले माँ बरत ले। तो मन्ने के उल्टे मांगे थे? बोली बात करण लाग रहा, व्यवहार व्यवहार हो है, ठीक सै, माँ भी समझे, जे हमारे उल्टे दे दिए होंगे। एक बात। अक बहू के हैं भाई, के पर अपने धणी धोरे ले रही है, और तो कौन है मन्ने। तो फिर एक काम करूँ मैं भी, ठीक सै, जितने रुपये तेरे तै दिया करूँगा ना, उतने ही लिया करूँगा, फिर तन्ने ना ब्याज बट्टा करके फालतू देने पड़ेंगे। वा बात कोनी, इब जिन छोरियां का पीहर हो है ना, तो वे घरां जावें, आवें, उनती मान देवें, उसकी माँ देवे, किमे ना किमे फालतू ए दिया करे, न्यू सोच कर ना, अक छोरी के अड़ास भीड़ में रुपये काम आ जाएंगे। मेरे धोरे तो वो पीहर भी कोना, तू ए है जो किमे है, मेरा तो पीहर भी तू ए है, सासरा भी तू ए है। तो तेरे धोरे तो ये 10-10, 20-20 कट्ठे करके ना, और ये हजार एक रुपये कट्ठे हुए हैं। घणी छोटी बात कर दी तने, तेरा पीहर क्यों कोनी है? न्यू बता, तेरे माँ बाप भी थे, थे ना कदे तो? थे, इब तो कुछ भी कोनी रह्या ना। एक वो काका है, वो भी आके ना न्यू एक बार भी न्यू जात ना पूछता, अक बेटी ठीक सै अक ना सै। 3-4 दिन हो गए, भीतर में न्यू आ रही है, जणू जाके ना एक बार फेट आऊँ, गाम के रुख देख आऊँ। कहवै तो तू जा आऊँ के मैं एक दो दिन फेटण ताई? देख रीना, तू न्यू बता, किसका जाके बैग धर देगी तू? इब तेरा काका का तो ऐसा काम है कि ओरा घर ना पावे कि ना पावे, किमे तो वो मोटा दिमाग का है। और फिर उसमें देख गरीबी कितनी है, और इतना जाइड़ी ने किमे ना देगा ना, तो वा भी बेइज्जती है। ना, ना, लेण देण खातर कोना जानती मैं, बस न्यू जाऊँ, उस गाम के रुख देख आऊँगी, न्यू देख आऊँगी, देख इस गाम में मेरा जन्म होया है, आड़े ही ओड़ जोड़ होई मैं। अरे इब यो गाम राम मन्ने जमा ए भूल गया। किमे कोनी भूल्या तने गाम राम। जी तेरा काका है ना, तो तेरा गाम राम भी है, सब किमे है, उठे तेरा घर बार भी है। फिर ने न्यू ना, इब देखे सामण लाग जाएगा, और सामण लाग जाएगा, तो कवड़ कोड़ लेण चाहेंगे। अर मंदिरां में देख लुगाई गीत गावेंगी, उनके साथ गीत गात गाइए, और उठे तने इसा किमे ना मिलेगा, पागल हो। सामण लाग जाएगा? हाँ। सामण में तो कोथळी भी आया करे ना, 4 साल हो गए मेरे ब्याह ने, पर कोई मतलब ही कोनी, को सीधा ना, को कोथळी ना, दूसरा की कोथळी आवे ना, भीतरला बहुत जले है मेरा। न्यू बता, तने किसी चीज की कमी है क्या? आज लग महसूस होई है? कमी वाली बात कोनी, भगवान की दया तै मन्ने सासू भी बहुत बढ़िया मिल रही है, दादस भी बहुत बढ़िया मिल रही है, पर इब दुरानी आई है ना, पाछले साल उसकी कोथळी आई है, अड़ोस पड़ोस में तो देख ना जावे, मेरा भाई आया था, मेरी भाभी आई थी, ये घेवर लो, मुंह मीठा करो। माँ का भी तो किते ना किते न्यू भीतरला जलता होगा। अक मेरी बहू का भी कोथळी आवे तो मैं भी बाट के आऊँ, मैं भी मीठा मुंह करवाऊँ लोगां का। सारी मन की मन में रह जा। किमे मन की मन में कोनी रहे। जिद मंजू की कोथळी आवे है ना, तो परिवार में बांटी जा है। लेकिन ना तन्ने तेरा ठाडा कालजा करना पड़ेगा, अक न्यू सोच के ना, अक मेरा कोई कोनी पुछाणिया। तो मैं सामण तो ठाडा कालजा कोनी हो छाना, भीतरले में न्यू ए रही रहोगी। जणू आज कोई आओगा गाम में तै, जणू आज चाचा आओगा, जणू आज कोई लिकड़दा बड़दा सिर पै टेक के न जाओगा। पर इसा होता कोनी किमे भी। छोटी बात ना करे, देख, अर तू देख, कर लिया रोण बरगा मुंह। मैं न्यू कहूँ, मेरे का ना तो खेत में जाया जा, और ना मैं किते और जाऊंगा, ना मैं रोटी खाता ना, ठीक सै? बहाना ना टोह, इब खेत में कोन जांदा, ठीक सूं मैं, जा। और के तो? हाँ। बस लिया ही आंख्यां में पानी, ठीक है, हंस के दिखाओगी तो मैं खेत में भी चला जाऊंगा और तेरे दो काम भी कर जाऊंगा। और बोल। ले तो। तने रोटी खा ली? हाँ, खा ली। ठीक है, तो अपनी फिर बिगड़ी। क्यां तै? क्यां तै के? मेरे तै पूछी ना तने। तो आप थे कोनी घर ने। चलो, घाल के देऊंगी। रोटी घाल दे मेरे, आजा। मैं चमेली धोरे गई थी और उसका छोरा भी न्यूए पिया करता दिन रात दारू, वो तो झाड़ा लगवा लिया, ये जमा ठीक हो रहा सै। अपना कभी लगवा लिया झाड़ा, दिखा छोड़ दे तो ये दारू ने। उस छोरे के शरीर में जान थी और अपन ला दारू ने फूक राख्या है, उस झाड़े दस्त लाग जा है, मरया लिकड़ेगा उड़े तो। बस, एक बार ले जाके तो देख ले, किते ना मरे। ये दुनिया जाण लाग रही सै, सारा का आराम होया सै। बावली ना हो, औलाद तो हाथ धो बैठेगी, किमे कोनी रे इन बातां में। तै के मानना है कदे मेरी? ना माननी। अर ना मानण की आस मन्नै, ठीक सै, न्यूए थूक भी लूं फ्री फंड में ही। यो आपकी मर्जी तै छोड़ेगा ना, जिद्दे छूटेगी। बस ठीक सै। ठीक है, किमे कोनी रे इन झाड़ा झूड़ा में, तेरा खामखा का फतूर है। एक टींगरा सै, ठीक सै, जै किमे होगी ना, तो किमे नहीं सै, मेरी ढूंढ का ताला ही लाग। तो मेरे भी डार कोनी हांडदी, मेरे भी एक है। ठीक, मन्नै भी दिखै है यो, फिर मैं करूँ के? बेबस हूँ। दिखै रे ना, तो इतनी कहण की जरूरत ना पड़ै रे, बिना कहे ले जाए रे। फिर के एक केस है, और किते दिखा ले, डॉक्टर का इलाज करवा ले। तू एक काम कर ले, इसनै मना ले, मैं लगवा ल्यूंगा झाड़ा। कोनी मानना। मेरे कंधे तो सर पर नाचै है। ठीक सै, नाचै है तो करम उल्टे हैं अगले के, के बस की बात सै। हाँ तो या कह अक म्हारे करम माड़े हैं, हैं? क्यों तू उसनै दोष दे है, क्यों बहू नै दोष दे है? बहू नै कहूँ थी, बेबे तू तेरे घरां चली जा, आप अक्ल लाग जाई। ना माँ, फेर पीवै सै तो फेर ये मेरे जाण तै के छोड़ देगा यो? खानदानी घर की है वा। संस्कार हैं। जमा ए ना। इसे कुसे घर तै और ना तो कदे की छोड़ के चली जा। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, वो बाजरे में ना पाणी आ रहा है किमे थोड़ा बहुत बारिश का, अर वा निरा सा तोड़ हो जाएगा। दो जणे तो बाहर क्यां कर ले, दो आप ही हो जाएंगे और मार दे उसमें टापे जाके। हो जाएगा किमे खाण जोगा बाजरा। घरां बैठे बैठे हाथ पै हाथ धरे किमे ना होवे, किमे हाथ पल्ला लावे जिद किमे काम बणेगा। मैं तो एक हफ्ता पहले कहण लग गया था, फिर तू ही कोनी चेत करे, मैं क्या करूं? बस, उल्टा मेरे ऊपर ढोक दे सै। अरे तो और कह बा झोंकण जा। ठीक सै। बावली बात करे है, बोल। मन्नै एक हफ्ता हो गया कहंदे, ये इसकै आज ध्यान में आई है, अक चाल निनाण करां। गेर आई? हाँ माँ, गेर आई। क्या हो गया? कुछ ना, क्यों था? पता चहचहाट सा कोन्या किमे, उदासी लागै, के होगा? क्यों, दुख है के? ना, वो बस थोड़ी वो सिर में भड़क सी हो रही है। क्या बात है? बात तो होया करे के माँ भड़क, वो भी हो जा रहा, गर्मी कितनी पड़ै है। गर्मी की भड़क तो ना लागती बेबे या, अर गर्मी नै के गांठै थी तू, बता। बात तो किमे और है, ना बता, तेरी मर्जी। माँ किसी बात करण लाग रही है, थारे तै के लुको रखूंगी? इसी किमे बात होए तो तन्नै नहीं बताऊं है। देख रीना, चाहे तू बता और चाहे ना बता बेटी, बात का तो मन्नै बेरा है, ठीक है, पर मैं एक बात कहूँ हूँ, अक भड़क लेण की कती जरूरत नहीं। देख, मैं थारी गेल्यां चाहे किसा व्यवहार करती हूँ, वो एक हंसी मजाक हो है। क्यों? इब और बड़ा घर है, आपां ना हंसां बोलांगे तो क्यूकर टेम पास होगा? पर मैं तेरे दुख नै समझूं हूँ, अर वो ही दुख सै जो तन्नै भीतर भीतर खाण लाग रहा है। पर तू चिंता ना कर, म्हारे घर में इसा कोई बंदा कोन्या जो इस बात नै काटेगा। जो होगा ना, वो सब नै बेरा है, और जो होण लाग रहा है, उस बात का भी सब नै बेरा है। तो माँ, इस बात खातर तो मैं भगवान का शुक्रिया अदा रोज करूँ तड़के उठते ही, अक मन्नै इतना बढ़िया परिवार मिला, माँ वर्गी मन्नै सासू मिली। पर माँ, जोण सी कमी है, वा तो देख, सही। वा कमी तो तेरी सासू भी पूरी ना कर सकती। मैं तो इतना ही कर सकूँ हूँ, अक तन्नै रोण कोन्या दूँ। ए भाई तो कित तै ल्याऊंगी बेबे। चाल बेटा, यो पिलसण आला भी सवाल सा चढ़ रहा था। आए माँ, एक बात देखा ना, बहुत ही भीड़ माचे सार दे, नंबर ही नहीं आंदा बैंक में। हाँ रे भाई, बूढ़े के थोड़े सैं, मरया पाछे भी ली जा लोग पिलसण। यो के सौदा कोई है, गुठे कोनी आए ओड़े देखिए, कोई दीवार का मसला सै, कोई क्या है कि धरती में मसला था, बोले यो गुठा कोनी आंदा। बेटा, बुढ़ड़ियां ना काम करे ओड़ा सै, हाथ तै चाकी तै पीसे ओड़ा सै, हैं? अर ये घस गए, देखिए, लीर भी कोन्या रे रीब हाथां की, खींच खींच पाणी ल्यांदे कित कितनी बाल्टी। भाई माँ, तेरे भी दिक्कत होगी या तो देखे। और ये बता ले। हाँ? हाँ, इब तो चल सै काम। तो फिर न्यू कर लिया, तेरा एटीएम बनवा दिया। ये गुठा लगाने की जरूरत कोन्या, उसमें आ जाया करेगी, वो नंबर हो, उसमें लगा दे एटीएम तो पैसे काट ले। अरे बेटा, बकमा मन्नै बेरा पाड़या था, वो न्यू कहते ये एटीएम पेटीएम कोन्या बणे, बुढ़ी तन्नै ही मिलेगी, अर गुठा टेकणा पड़ेगा। अर बेटा, वाए बात सै, आपां आ ज्या सै, थोड़ी सी बार किते रगड़ रगड़ लिया सै अर लगा दिया सै अर मिल ज्या सै। आजकल तो माँ टेक्निक बहुत घणी आ रही सै, और आ जाएंगी आगे। न्यू कह सैं इब तो एक मशीन और आगी, न्यू कह सैं आँखां नै देख के ना पिलसण दे दे सैं उसमें भी। अरे भाई, के बेरा के के देखण नै मिलेगा। हैं? ये भी भाई। वो सबेरे गेहूं कोन ल्याया था कोटा में, न्यू कह सै, वा मशीन सै ना, जो तोल के धरेगा ना गेहूं, जिब वो गूठा पास करेगा, जिब वो आगै नै सरकेंगे गेहूं। पहले गूठा ला दे, गेहूं कोनी देंदे, वा जोड़ दी मशीन ने। भाई, के बेरा दुनिया में के के चाल रहा सै। अर देख ना, वा भरपाई बेचारी भूखी बाणी बैठी सै, उसका गूठा लग गया है कोनी, मेरा लाग तो गया। हैं, मैं तो न्यू कहूँ थी, ये तू तड़कै नै ले जिए, चाल टुकड़े तो खा ले जाके। बोली ना, फेर छोरे गेली आऊंगे, अर बोल्या वो खोस ले सैं पिलसण। छोरे बुढ़े आदमी की ये दिक्कत आ रही, वो घणा करना का, मन्नै तो इसा ढंग लागे, माँ, मेरी पिलसण मरेगी, मतलब, बनेगी, मतलब, मरे लूंगा। अरे चुप हो जा, के बोलण लाग रहा, सत्यानाश। और? देखे, इब तो भाई जमाना ऐसा खराब आ गया, उसका के नाम सै, भतेरी का छोरा पिलसण दिया आप सवा, आंधी एक खोस ले सै, अर बेचारी नै दवाई भी कोनी ल्या के देंदे, अर बीमार हो रही सै। तन्नै तो माँ एक बात कोनी याद, दवाई तू न्यू कहती मेरा चश्मा बदलवाणा है जी, ओड़े थे आप, ओड़े चश्मा की दुकान भी थी। ए बेटा। देख, आड़े याद आई सै, ओड़े कोनी आई। घाम हो रहा सै, तड़कै फेर आ जां, सिले सिले माँ बेटा के पां भी फूल जाएंगे। हाँ, ले जावांगे। हैं? और हाँ, ये तो पैसे भी हाथ में आ गए न्यू सै। और अरे तो बोळा दिन में खुशखबरी दिखाई तन्नै, इब तो और पीवां धाप की। तन्नै पीण की पड़ रही है, मेरा जी निकड़न नै हो रहा है। अरे तो ये तो होया ए करै, कोई बात कोनी, हो जाएगी ठीक। के होया करै? क्यों? मेरा ताप चढ़ रहा है। तू ताती हो रही सै, ताप कोन चढ़ रहा, आड़ै घाम में खड़ी खड़ी ताती होगी, भीतर चल। ले भीतर चल, मन्नै दवाई दुवाई दुआ ल्या। दवाई कहीं दुआ ल्याऊं, अपणे कन 200 रुपया था। 200 रुपया था? फिर कड़ै गया वे 200 रुपया? 200 रुपया ये रहा। ए बेहुदे। एक बोतल ले आया। क्यों जमा नाश करणा पै तुल रहा है? सुधर जा, देख ले मेरे कानी भी। अरे तेरे कानी देखूं सूं दोनों टाइम, मैं बता, बाल कड़ै देख्या? पिसना नाश कर रखा है मेरे घर का तो जमाए। अरे पाइया का रह रहा था उसमें, तन्नै बेरा सै 70 रुपये लागे पाइये के। उन्हें ना फड़ाए जाइए, मन्नै ना संभालिए। संभालदा कोनी। एक मिनट, एक मिनट रुकिए। देख, चाल भी नहीं आंदी बेहुदा नै। देख, देख, किमे कोनी बुखार, दवाई पाणी, एक कॉपी मार, रेडी हो जाएगी। मैं ईंट मार दूंगी तेरे सिर में, चले आ जा तू अड़ै तै। अरे ईंट नै छोड़ दूं भागवान, एक कप ले देख, न्यू बांदरी की ढाळ उछळदी हांडैगी, नशा हो जा, ले। छोड़ दे, अरे इसनै भगा दे। इसनै ना भगावै। मैं तो बात करनी पड़ेगी। सुन तो सुरी, बोला कोनी, रुक एक बार, कॉपी ले। हे भगवान, ये गर्मी कर राखी सै, पंखे तले पसीना को सूखदा ना, के करके छोड़ेगा राम। माँ। हाँ बेटा। लेट जा, पंखा पुंखा चला ले, पंखा ही बंद कर रखा है। ए बेटा, ये पंखे की बाळ को सुहांदी ना, आवै सै थोड़ी थोड़ी गेट में कर। और बैठी रह 24 घंटे, थोड़ी घणी बार लेट जाया कर। अरे बेटा, 70 आवागमन रही जा सै घर में, तन्नै बेरा ए सै, किसी नींद आवती, चाटी हो जा सै। मन्नै खुद ही एक बार चौधरी का फोन मिला के दे ना बेटा, तेरे फोन तै मैं दो एक बात करूंगी। ले माँ, मिला दूंगा, इसी के बात करी था ना, ये बेड़ा आया फोन ले। और न्यू है बेटा, यार इन्ना सारी हाण भुंडा मुंह करी राखै सै, मेरा जी सा दुख पावै सै। एक बार मिल फेट जागा, आ जागा। भाई माँ, जी तो सब का ए करै भाई, चाचे ताऊ आदमी लड़ना, माँ बाप की कसम कोनी ना भाई। भाई, न्यू कहा करै, माँ बाप तो किसे के भी ना मरो, सब नै बुढ़ापा ताई जरूरत रही जा सै, पर के बणै, इस मालिक की मर्जी भाई। हाय माँ, पहला न्यू कह सै, माँ बाप आगे छोरा कोन जाया करदा, सुण्या सतयुग में कुकर के था। बता भाई, हमनै भी सुणे राखी सै, बोल्या सतयुग में बाप का आगे, बाप का कांधी बेटी कद्दे ना गई। हाँ। अरे इब कलयुग में बेटे बेटी तो भाई। न्यू कह या कहाणी जिब शुरू हुई थी, जिब राजा हरिश्चंद्र का छोरा कोन मरया था, जिब तो शुरू हुई थी। बेटा, बस कलयुग सही हो, इसमें किम्मा हो सकै सै। ले मन्नै दे एक बार मिला के। ले माँ, आवाज भी पूरी कर दी है मन्नै तो। हाँ, मन्नै न्यू बिना सुणा कोनी। सुणा कोनी का, तन्नै लाउड स्पीकर कर दिया इसका, कर ले बात। हेलो, राम राम जी चौधरी साहब। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, ठीक सां जी, आप सुनाओ। हम भी ठीक सां। मैं न्यू कहूँ थी चौधरी साहब, एक बै गेड़ा मार ज्या नै, या रीना सारी हाण रोई जा सै, इसनै बहुत याद आवै सै थारी। गेड़ा क्यूकर मारां जी, मेरे धोरै किमे वा पिलसण भी है ना, वा भी कोन बणी है, चक्कर काट काट छिक लिया मैं तो, ब्याणी का ही भाड़ा कोन। एक काम कर लियो चौधरी साहब, किसे पै भाड़ा ले दे के नै आ जाओ, आगे सारा काम मैं कर ल्यूंगी, मैं संभाल ल्यूंगी सब किमे। हर एक बार तम तो ठीक होगी ना, रोवै क्यां सै, इसा के हो गया? बस वा रोवै न्यू सै कि मन्नै मेरे पीहर की याद आवै सै, उसके तो माँ बाप और सब किमे तम ए सो। तो के करां जी, मेरा भी कोनी टेम सा लागदा, कोनी आया जाना री। तम धक्का ए करो सो तो ले एक बार आ जाऊंगा भाई मैं तो। बस मेरे कहे तै एक बार आ जाओ, न्यू है रीना का जी राजी हो जाएगा, अक मेरे पीहर तै कोई आया सै। अर के न्यू सै, वो सामण सुमण में के ल्याया करूं, वो सीधा साधा के हो वो। तामी, मेरा भी कोनी है। तामी किमे ना लेके आओ, तम बस आ जाओ। आगे सारा काम आपे मैं कर ल्यूंगी, के देणा, के लेणा, मैं आपे कर ल्यूंगी। हाथ क्यूकर आऊंगी मैं? कोई बात ना, मैं न्यू कहा करें, नरम नरम भी होया करें हैं रिश्तेदार, अर ठाडे भी होया करें सैं, मैं सारी समझूं सूं। चलो ठीक सै जी, आप कहो सो तो मैं आ जाऊंगा फिर। हाँ, आ जाइयो जरूर। राम राम। राम राम। ले भाई, होगी बात। होगी माँ बात? और बेटा, बतला लिए। मैं तन्नै कहूँ सूं, इतनी समझदार सै या रीना, देख ले, सारा दिन काम करी जागी, मेरी भी सेवा कर दे सै, ल्या दादी तेरे तेल लगाऊं सिर में, ल्या दादी तेरे पायां मालिश करूं। हैं, बहुत भागवान घर की सै। तो माँ, इसनै माँ बाप तो दिखां कोन्या, आपां इसके माँ बाप सां। अरे बेटा। इन्हें तो सबर कर लिया भाई। करना पड़ा बेटा। इसका चाचा सै, यो कई कई दिन में गेड़े मारे सै, कई कई दिन में फोन करे सै। इसका ब्योंत भी तो कोनी बेटा, ब्योंत बिना के करे बेचारा। और यो भी सही सोचा भाई, छोरी का आंद्यां के कोन लागे, क्यों कित तै ल्यावै यो भी, यो खाली हाथ को आ जाना। तो वा तो किसे नै कही थी ना, बोले जिनके घर ना दाणे उनके बावले भी स्याणे हैं। अर जिनके दाणे ना सैं वो स्याणे भी बावले हो ज्या सैं। टोटा तो बहुत दुखी करे सै बेटा। चलो, आ जाएगा ना तो घणी अटसट करती हूँ मैं उसकी। ठीक सै माँ, कर दी, न्यू कह रिश्तेदार का रिश्तेदार काम आया करे। और कोई ठाडा कोई घर भाई बोदा, सारी ढाल की दुनिया होया करे सै। आच्छी लग्गे बरगी छोरी दे रखी अपणे ताईं। अबे काम भी सारा कर ले, सारा घर संभाल रखा है, सारी जिम्मेदारी ले रही सै। और सूधी कितनी सै। जिसका माँ बाप और तो कोई सी आ जाए तो टूक भी ना दे, फेर के कर लिया रे। साची कह सै। ना बेटा। कम तै कम इज्जत तो करे सै सारा कुणबे की। सुथरा बेड़ा पार हो रहा सै, मालिक सबका करे बेटा ऐसा ऐसा। माँ ले पंखा चला रही, तो पसीना आ गया, देख मेरे पे तो को देखा जांदा ना। चला ले बेटा। बिल आवेगा, वो आ जाएगा, देखी जाएगा। अरे भाई, बिल तो घणा ए आवै सै। के सोचण लाग रही है? पागल हो ली तैं भी, कितना घाम पड़ण लाग रह्या सै। किते कोन्या पागल हो रही, अर के सोचूं थी, आधा सामण जा लिया, पर इब ताईं कोथली कोन्या आई। बेरा ना क्यूकर बोल रहे हैं, मेरे बाबू तो तावला ए आ जाया करता। अर इब तो भाई भी हो रहा है, न्यू भी कोन्या के भाई ए बालक सै, ब्याह दिया, थ्या दिया, उसका फर्ज नहीं बनता? बस या छोटी ही बात, घर बसता में के बेरा के काम लिकड़या हो। अच्छा, काम जरूरी हो गया, बाहण जरूरी कोन्या उननै। मेरे इतनी टेंशन हो रही है बहुत घणी। मैं कहूँ थी तन्नै अक मन्नै जाण दे, जा आऊँ अर फेट आऊँ अर अपनी कोथली भी ले आऊँ अर। तो इबे कोथली नै कौन सा वार होगी? सामण के 15 दिन रह रहे हैं, आ जाएगा तेरा भाई। आ जाएगा नहीं, मन्नै दिखै वो भूल रहा है। तू फोन मिला अर कह के मंगवाऊंगी। देखिए, फेर इस बडली नै जलाऊंगी ना, जब बेरा पटेगा इसनै। कितनी गंदी सोच ले रही है। अरे न्यू सोचना चाहिए, भगवान ने इसका माँ बाप कोन दिए, कोई बात कोनी। ना दिए तो के बात होगी, नौकरां की ढाल राखूंगी, मेरा तो पीहर में सब किमे है। किसे का मजाक कोनी उड़ाया करें, तड़कै तेरे माँ बाप मर जाए फिर? अच्छा नहीं बोल्या जा ना तो भूंडा भी मत बोल्या कर। बिटोड़े के मुंह तै नरे गोसे लिकड़े। क्यों मर जा मेरे माँ बाप? इतने भूंडे कर्म ना कर राखे मन्नै इसकी जू। न्यू कर, फोन मिला, जुण सा काम सै। भगवान का हाथ में सै यो, भूंडे कर्म का अच्छे कर्म। तन्नै तो बेरा ना के भुगत भोगी, रहण दे। फोन करके ना कोई कोथली मंगाया करेगी? मैं मंगाया करूँ। अपने घर के तो किसी शर्म, कर नै तू फोन। मैं बात नहीं करूंगा, बता। अच्छा ना करिए, तेरा तो जेठ लागै सै वो, न्यू करिए सोमबीर धोरै कर दिए। हाँ, सोमबीर धोरै करूँ सूं, और तेरे बाबू का तो नंबर ए कोनी मेरे पे। नंबर क्यां ना हुआ थे, मानदा ही नहीं तो उननै किमे, जमाना तो नंबर हो। ठीक सै, तन्नै तो हर मेरे गेली घुलणा हो है वैसे। घुलणा क्या हुआ फिर? तन्नै बात कर दी आन भी शर्म आ म्हारे घर क्या गेल्या। के बात करूं, बुड्ढा आदमी सै, सच्ची बता तू, तै करण लाग रही। बात नहीं करूंगा। किमे काम की बात हो। मिल गया? मिल गया, ठा होगा जिद्दे, मिल गया। ठा न ठा लेगा। हेलो। हेलो, सोमबीर भाई, राम राम। कौन बोली भाई? अरे, भूल गया, नंबर नहीं ऐड कर रहा तू। भाई, नंबर तो दिखे कोनी इसमें कि अच्छा, दिखता कोनी। कोई बात ना भाई, थोड़ा गला बैठ रहा है मेरे ख्याल तै, ज्यां तै आवाज ना पिछाण में आई। तेरी बेबे बोलूं मैं, मंजू। ओ मंजू, ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ। अरे, के बात है, भूल भाल गया तू तो किमे? ना, ये भूला कित था तन्ने? हाँ, भूला कोनी। वो मैं न्यू कहूँ थी भाई, मन्ने दिखे तेरे याद कोनी, सामण लाग रहा सै। अच्छा, सामण आ गया? हाँ, सामण भाई, 15 दिन ऊपर भी जा लिए, मन्ने तो कई दिन हो लिए बाट देखदी नै, अर मन्ने तो बाट देख के ही फोन करया तेरे धोरै। भाई, न्यू कर, तावला सा, जितना जल्दी हो सके, जल्दी तै जल्दी कोथली लेके आ जा। हाय मंजू, एक बात बता। हाँ। ये आए साल के कोथली का फंड होता बावली, गेलड़ी साल तो दई थी। अरे, या के बात कही तन्ने? छोरी के तो सीधे कोथली देणे पड़या करें। ये तो छोरी की तो कोथली भाई, एक बार हो सै, दो बार हो सै, न्यू के आए साल भाई, एक बार दो बार ना होया करे, छोरी तणे जीवेगी ना, सारी उम्र सीधे कोथली होया करे, ठीक सै? ये तू बूढ़ी हो जाएगी तो ना देणी पड़ेगी। ना, ये सुन ले ने। मन्ने दिखे घूंट मार रहा है। हाँ, ये बात। अरे। हाँ। न्यू कर, घणी जद्दी तो लाओ मत ना, अर तू माप पे सूट साट बंधवा के ना, माप पे कर देगी, अर कोथली लेके आ जा तू। ए भाई मंजू, सीधी सी बात सै, सूट साट आली सी, ते मेरा पीवण वाला काम कोनी चल रहा रे, मैं कोई 100-50 रुपये इन्ना उन्ना करके ना पीऊं। ले, तेरा तो माँ बाप भी सै, भाई भी सै। डट जाएगा। डट गया, डट रहा हूँ मैं तो। भाई, मैं न्यू कहूँ थी, ठीक सै तो कोई बात ना, तू सामान सुमान कुछ ना लेके आइए, तू न्यू कर, तू आ जा आड़े, अर मैं दे दूंगी तन्ने 1000-1500। क्यों दे देगी तू? तू डटेगा, बेइज्जती करवागा मेरी, रुक के मार तू। अरे, 1000-1500 दे दी तो इसका बटेऊ का क्या लगे? यो क्यों बोला बीच में? यो भाई, इसकी आदत खराब है, थमने बेरा ही नहीं, थमने फूक के इसा कर राखी हूँ मैं। यो सै शुरू का कंडे में आदमी सै। हाँ, तू न्यू कर तो भाई, देख, बाण भाई का किसना बांट्या, अर तू आ जाए अड़े साइड दे ही, जितना जल्दी हो सके। न्यू सै बाण भाई का एक हो सै, न्यू 1000-1500 दे तो चाहे मन्ने महीना में तीन बार बुला लिया करे। ना भाई। छोड़, ए साले छोरी का खानी है। क्या तो काट दिया? दाम काट दिया। मैं मिला लिए तेरे फोन पर तो। खबरदार है, जे घर ने कुछ भी बात कही तो मेरी बेइज्जती मत करवा। ना, शर्म कोनी आवै भाई ना, छोरी का खाओ। किते कोना शर्म है। मेरी भाभी ने कैसे रे? एक बात है बाबू, पहले मेला के सुथरा भर रहा था। भाई, मेला तो चोखा था। हाँ। फिर भाई, भंडारा बहुत बढ़िया था बेटा। बाबू। हाँ, पूरी खा के ना पेट दड़ंग हो गया, चल भी कोन जांदा। के बाबू? हाँ, पानी भी कई बार पी लिया। बात करी जा, तावला तावला आ जा बाबू, हाँ? बूंद आ गई। अरे के गला सा, गला अच्छी तो ठंडी हो जाएगा। समझा कर बाबू, तावला, हाँ? तावला। सारी गल गई मी में। न्यू नहीं न तोड़ ले जावां। गैस बाल लेंगी। लाकड़ी कोन ले जावां। न्यू चाहे बेबे रोज बुला लियो, अपने के। अरे भाई। सोमबीर, ये क्यों करंट बैंड हो रहा है? खाली हाथां आ रहा, जणू तो मुंह काना आया है। तीसरे दिन का काम हरामजादे का। इसे इसे भी भाई सर बोर, बोर गाड़ियां में नहीं नोड़ती इस लुगाई की। अर मन्ने हजार बार कह ली, माँ ये झूठी बोर ना मारया कर, तू मत मारया कर। इब के रखा है दिन मजा आ गाड़े तै। बेबे मंजू। अरे सोमबीर। हाँ। अरे जमा खाली हाथ आया तू। केले क्या है, कुछ तो लियांदा। तो केले तो क्या के लेके आया था बेबे, तन्ने बता ही थी मेरे कन भाड़ा ताई कोनी। एक वो पिकअप आवा था, उसमें बैठ के आया छूं। कम तै कम आज तो न्यू का न्यू आज यार, क्यों पी के आया भाई तू? ये तो बेबे तेरा फोन आ गया था, उससे पहले मैंने ले ली थी घूंट थोड़ी सी के। भाई शर्म आनी चाहिए तन्ने, न्यू थोड़ी ना आया करे बाण का भाई। ये तो तन्ने बुलाया था, मैं आ गया, तन्ने वो बताया था वो काम कर पहले। ठीक सै, किसे ने देख्या तो नहीं होंदा? देखे कौन था मैं? चल तो, 1000-2000 रुपये दूंगी तन्ने, चल मर ले। चल। चौधरी ने देख के बाहर करया ही हो, थारा ए चून अर थारा ए पुन। किसी बात करण लाग रहे सो, हर त्योहार पर सारी भाण बेटी बाट देख्या करें। हर इन्ना का भी नू चा था मेरी भी कोथली आवे, तो वाए बात सै, बहू बना के ना, मैं तो बेटी बना के राखूं सूं। राम राम बेटा। ल्यो, इब्बे आए थे। रीना की कोथली सै बेटी। अर न्यू कहा करै सैं, बहुआं नै तो बेटी बना के राखै तो और भी अच्छा है। अर फेर बिना माँ बाप की सै, इब तम सो, थारा भी इतना ब्योंत कोन्या, रल मिल की रिश्तेदारी में नुए दिन कट जाया करै सै। ए माँ, इन पै पैसे तो आप ही ले ल्यां, आपणा बहुत ये ले ले, आपणा किसने बांट्या? चौधरी साहब, आप सुन चक्कर मार जाया करो, लेण देण के भूखे कोन्या, बस तू आप आ जाओ ना, उसने भगवान आएगी। काका। रीना, राजी सै? हाँ, मैं राजी हूँ काका। राम राम। तू भी ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं भी। न्यू क्यूकर राह पाया काका? भूल ए गया था बेटी नै तो जमा ए। भूल गया था भाई, कोई मजबूरी हो जा सै। कोई बात ना काका, तू इब भी आया ना, जब भी मैं बहुत राजी हुई। अर किमे चाह पाणी पिया है कि ना पिया काका? ए बावली बेटी रीना, भूल गई तेरे बाबू के के नियम थे? पाणी भी घर तै ले जाया करदा, अपनी भाण कै जांदा जिद। बेटा, पाणी भी घरां जाई पीऊंगा मैं तो इबे। रीना, तेरी कोथली लेके आया तेरा चाचा। सच्ची है? हाँ। जा, किमे कर ले तू भी, तेरा चाचा तो जाण की कहण लाग रहा, तगाजा मचा राख्या सै। तो चाचा, इसी के तावळ है, डट के चले जाइयो थोड़े से। तावळ सै भाई, मन्नै ज्यादा देर डटना कोनी छोरी कै। काका, इनके क्यों? ना, ना, ले बेटा, ले, ये दे, इतने साल में आया सूं मैं। अरे काका, किमे भाड़ा किराया ले? ना, सै किराया मेरे धोरै। ए, तू चिंता ना कर, घणे ले रहा है चौधरी रपिये। हाँ, लग जाएगा काम। कर ले बेटी, ठीक सै, काम। चल। हाँ, ठीक सै। मैं आऊँ काका। लेट हो जाऊंगा मैं। कितनी राजी हुई सै छोरी। हाँ, तो कई साल में गेड़ा लग गया सै, के करूँ, आवण कोनी पांदा मैं तो। इब गेड़ा मार जाया करो आप। टेम लागण सी भी आ जावे। आ जाया करूँगा, एक बार पिलसण बन जाए मेरी। देखूंगी, के दिखावेगी। ले चौधरी साहब। ये ले, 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 की बात। ना, ले लो, किमे फर्क कोनी पड़्या करै, न्यू कहा करै। ले लो। इतने क्या कर दो, मन आ जाएंगे भाड़े तोड़्यां में काम, किमे फली फाली ले जियो बालकां खातर। फल फ्रूट ले जियो। ले आए रीना ए, कोथली लिए थारी, देखांगे के के ले आए सैं। हाँ दादी। वा कोथली ल्या, रीना आली। ले, मेरी भी कोथली आ रही है, मैं दोनों ए बैग ठा ल्याऊँ। जा ठा ले। हाँ दादी, के कहवै थी? तेरी कोथली देखूं, तेरा चाचा के के ले आया सै। अच्छा, हाँ। ले आऊँ फिर? और लिया? ले, मैं ले आई, मैं ले आई। ले दादी, ले दादी, या मेरे आली कोथली। ए बेटी, सूट तो जमा ए सुथरा सै। हाँ? सूट, रीना, सिम्या सिम्या ल्या रहा तेरा काका, गुड्डिया का। यू पूरा गुड्डा ही इसका कित फंसेगा? ये पुराणे धड़ाणे सूट हैं। न्यू है, मशीन मार लिए, खोल लिए, फिर पहर लिए। किसके हैं ये? मेरा चाचा ले आया यो बैग। ए बेबे, आए, इसमें तो घेवर, पतासे, कुछ भी कोन्या। आए, थारे या रिवाज है के कोथली में? अक ये पुराणे धराणे छिंदरे देण की, हैं? कोई ना, के बात होगी फिर? तेरी रे? कोई ना। आए माँ, ये के बात हुई? हाँ, मेरी तो कोथली आ रही है। अच्छा। देख, देख, ए, देख कितना सारा तो, आए, यो घेवर पतासे इसमें। हाँ, देख, यो दादी तेरा सूट है। देख माँ, यो मेरा है और यो तेरा है। सिमा के पहन लिए, जो सुथरे सुथरे सूट दे रखे हैं। गजब की कोथली है वे। और मेरा भाई दे के गया था। अच्छा, कौन पर आया था तेरा भाई? वो आया था माँ, थोड़ा तगाजा में था, ज्यादा था हमने फेटण ना पाया। अच्छा, अच्छा। और के माँ, और देख, यो मेरी दादी की चुंदड़ी भी दे रखी है। न्यू करिए, कुर्ता सलवार सिमवा दिए, गर्मी में ठीक रहेगी कती, है ना? और के? तेरा भाई आया था ना? आया था। मैंने भी देखा था। वो खाली हाथ था। जणू तो मुंह कानी नहीं आया करे, न्यू हाथ लावै था। हाँ, एक बार खाली आया था। पी रहा था। कदे न्यून जा था रोड पे, कदे न्यून जा था। मेरी बात तो सुन। चुप! एक बार खाली आया था, फिर सामान लेने गया, उल्टा आया। एक्टिंग करेगी क्या मेरे स्यामी? हैं? के हो रहा सै यो? यो हो रहा सै। माँ। अक या घणी 420 बना है। बात के सै? इतनी लंबी लंबी मत न्या क्या करे अपने भाइयां की, जिसे सै ना उसे बता दिया कर, म्हारा कोई फर्क ना पड़ता। जब तेरी कोथली भी ना आवेगी ना, तो भी हम भूखे ना मरां, अर इसकी ना आवेगी, जब भी हम भूखे ना मरां, क्योंकि या कोथली ना रीना की है, अर तेरी दादी दिवा के ल्याई थी। समझ में आई बात? दादी? हाँ, तू है ना घणी तेरह ताली है। ज्यां तै हमने रीना के बारे में सोचणा पड़्या। मैं तेरे तै लोतार घणे दिन तै देखूं थी, तेरे मन में इसके प्रति के चाल रहा है। गरीब होणा कुछ ना होता, पैसे तै आदमी अमीर ना होता, दिल तै अमीर हो है। तन्ने नीचा दिखाण में खूब कोशिश करी है, पर तेरे भाई भी किमे बढ़िया ना है। समझ में आई बात? पहले अपणे गिरेबान में झांक्या करै, फिर दूसरे कान्ही आंगली ठाया करै। ये सूट तो वो ए सै, मेरे याद आई, मैं दुआ के ले आई थी। दादी, तू दुआ के ले आई थी? हाँ बेटी। पर क्यों? मैं न्यू दुआ के ले आई थी, अक मेरी रीना राजी हो जाएगी, अक मेरी कोथली भी आई सै। अर फेर बेटा, कोथली दादी नै दी या तेरे चाचा नै दी, बात तो एक ए सै, बहू खुश होणी चाहिए घर में। सीख अर सोच किसे के बारे में। माँ, जे इसकी भी कोथली आ जाती तो इसकी चौधर ऊपर हो जाए, फिर या मेरे पे हुक्म चलावे। फिर बण ली चौधरण, बण गई होगी। इतनी भी इज्जत ना बचेगी, जो कमा रखी है ना, या भी जंती बणेगी। इब भी समझ ले, किमे ना बण्या, समझ गई? अर रही बात कोथली की, जब हम इसकी ल्या सकां हां ना, तो तन्ने भी उढ़ा पहरा सकां हां। हमने तेरे पीहरिया तै कोई मतलब कोन्या। जब काम म्हारा करोगी ना, तो खाओ पियोगी और ओढ़ोगी भी आड़े तै। मैं तो अपने पीहरिया की चौधर बनाना चाहूँ थी। क्यों? बन गई। धाक बनी रहेगी। पिवक्कड़ भाई का सबने बेरा है, के चौधर बनाओ थी उसकी। उन्हें आप होश सै, वो कित पड़्या और कित ना पड़्या। और वो आड़े तै पैसे ले गया है, वे भी मन्ने देखे हैं, वो गिणता जाण लाग रहा है। अपने भाई भाण के ना लब्बो, हम न्यू ना कहते ना, लेकिन है ना, अपना घर भी देखो, ठीक है? बस माँ, कोई ना, होगी गलती, इस पे कर दे माँ। इनमें तै सिमा लिए तेरा जी करे सूट। यो सूट रीना का है, पर तू सिमा लिए। ना माँ, बेबे सिमा ले। कोई बात ना, ले तू यो मेरे आला सिमा लिए, अर तेरी दादी का हो गया, कोथली मेरी ओड़ तै मानो। ठीक सै। माए। हाँ। ले, बांट आ या कोथली। हाय, तू ए बांट आ, और जवान थी। ए माँ, कोथली देण ती तू आच्छी लागेगी, न्यू कह दिए, न्यू कह दोनों बहुआं का सै, हमने क्यां नै कहणी सै। ना, ना, घर की बात बाहर थोड़ी ए बतावांगे। हाँ, ले, जा। मैं ए बांट आऊँ सूं। और के? सुथरी तरियां दिए, सारयां नै दिए। हाँ, दे आऊंगी। ठीक सै माँ। और खाओ भी तो हाँ दुनिया का। थोड़ा सा के? हाँ। थोड़ा आगे और मन्ने दे दे, खा लूं, जी करे मेरा। हे भगवान, तेरा ओजणे लाग रही है, रुक जा, ल्याऊं बेले में घाल के। चम्मच दी, ये दी। चम्मच के ना खाया करे। तो लिया तो। मैं बैठा हूँ, बैठा, छोड़ लिए ये।